أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। هل أتى على الإنسان حين من الدهر لم يكن شيئا مذكورا छा इंसान ते अणखुट ज़माने जो कॾहिं को अहिड़ो वक़्तु बि आयो आहे जॾहिं हू का नाले खणण जोगी शइ ई न हो। إنا خلقنا الإنسان من نطفة أمشاج نبتليه فجعلناه سميعا بصيرا असां इंसान खे हिकिड़े रलियल मिलियल टेपे मां पैदा कयो आहे तां त उनखे आज़मायूं पोइ उन लाइ असां खेसि ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ बणायो। إنا هديناه السبيل إما شاكرا وإما كفورا असां खेसि रस्तो ॾेखारे छॾियो खणी शुक्र करण वारो बणिजे या कुफुर करण वारो बणिजे। إنا أعتدنا للكافرين سلاسل وأغلالا وسعيرا कुफुर कंदड़नि लाइ असां ज़ंजीर ऐं ॻट ऐं भड़कंदड़ बाहि तयार करे छॾी आहे। إن الأبرار يشربون من كأس كان مزاجها كافورا عينا يشرب بها عباد الله يفجرونها تفجيرا नेक माण्हू शराब जा अहिड़ा प्याला पीअंदा जिन में काफूर जो पाणी मिलियल हूंदो। इहो हिकु वहंदड़ चश्मो हूंदो जंहिं जे पाणीअ सां गॾाए अल्लाह जा बंदा शराब पीअंदा ऐं जेॾांहुं बि वणंदुनि सवलाईअ सां उन जूं शाखूं कढी वठंदा। يوفون بالنذر ويخافون يوما كان شره مستطيرا इहे ई माण्हू हूंदा जेकी बास पूरी कंदा आहिनि ऐं उन ई ॾींहं खां डिॼंदा आहिनि जंहिं जी मुसीबत हर तरफ़ पकड़ियल हूंदी। ويطعمون الطعام على حبه مسكينا ويتيما وأسيرا إنما نطعمكم لوجه الله لا نريد منكم جزاء ولا شكورا إنا نخاف من ربنا يوما عبوسا قمطريرا ऐं अल्लाह जी मोहबत में मिसकीन ऐं यतीम ऐं कैदीअ खे खाधो खाराईंदा आहिनि। असां तव्हांखे फ़क़ति अल्लाह कारण था खारायूं। असांखे तव्हां खां न की को एवज़ो खपे ऐं न शुक्रगुज़ारी। असांखे त पंहिंजे रब खां उन ई ॾींहं जे अज़ाब जो डपु लॻल आहे जेको सख़्त मुसीबत वारो निहायत डिघो ॾींहुं हूंदो। فوقاهم الله شر ذلك اليوم ولقاهم نضرة وسرورا وجزاهم بما صبروا جنة وحريرا متكئين فيها على الأرائك لا يرون فيها شمسا ولا زمهريرا ودانية عليهم ظلالها وذللت قطوفها تذليلا पोइ अल्लाह खेनि उन ई ॾींहं जे शर खां बचाए वठंदो ऐं खेनि ताज़गी ऐं सरहाई अता कंदो ऐं संदन सब्र जे एवज़ खेनि जन्नत ऐं पट पटीहड़ अता कंदो। उते हू ऊचनि तख़्तनि ते तूल विहाणनि ते टेक ॾोयो वेठा हूंदा। न उस जो ताव खेनि तपाईंदो ऐं न पारे वारी थधि खेनि सताईंदी। जन्नत जा पाछा मथनि लड़ी छांव करे रहिया हूंदा ऐं मेवनि जा छुगा निवाए संदन पहुच में कयल हूंदा। ويطاف عليهم بآنية من فضة وأكواب كانت قوارير من فضة قدروها تقديرا संदन आॾो चांदीअ जा थांव
ऐं शीशे जा प्याला हेॾे होॾे पिया फेराया वेंदा। शीशो बि उहो जेको चांदीअ जे क़िस्म जो हूंदो ऐं उन्हनि खे पूरे अंदाज़े मुताबिक़ भरियो हूंदो। ويسقون فيها كأسا كان مزاجها زنجبيلا عينا فيها تسمى سلسبيلا ऐं खेनि उते अहिड़े शराब जा प्याला पियारिया वेंदा जिन में सुंड मिलियल हूंदी। इहो जन्नत जो चश्मो हूंदो जंहिंखे सलसबील कोठियो वेंदो आहे। ويطوف عليهم ولدان مخلدون إذا رأيتهم حسبتهم لؤلؤا منثورا संदन ख़िदमत लाइ अहिड़ा छोकिरा डुक डोड़ करे रहिया हूंदा जेकी सदाई छोकिरा ई रहंदा। तूं खेनि ॾिसीनि त भाई त मोती खिलड़ियल आहिनि। وإذا رأيت ثم رأيت نعيما وملكا كبيرا उते जेॾांहुं बि खणी नज़र कंदे त तोखे नेमतूं ई नेमतूं ऐं वॾी बादशाहीअ जो इंतज़ाम नज़र ईंदो। عاليهم ثياب سندس خضر واستبرق وحلوا أساور من فضة وسقاهم ربهم شرابا طهورا إن هذا كان لكم جزاء وكان سعيكم مشكورا मथाउन सनड़े पट जा सावा पहिराण ऐं थुल्हे पट जूं पोशाकूं हूंदियूं ऐं खेनि चांदीअ जा कंगण पाराया वेंदा ऐं संदन रब खेनि निहायत पाक शराब पियारींदो। इहो आहे तव्हांजो अजूरो ऐं तव्हांजी कोशिश जो क़दुरु कयो वियो आहे। إنا نحن نزلنا عليك القرآن تنزيلا فاصبر لحكم ربك ولا تطع منهم آثما أو كفورا واذكر اسم ربك بكرة وأصيلا ومن الليل فاسجد له وسبحه ليلا طويلا ऐं नबी असां तो ते क़ुरान थोरो थोरो करे लाथो आहे, तंहिं करे तूं पंहिंजे रब जे फ़ैसिले ते सब्र कर ऐं उन्हनि मां कंहिं बद अमल या हक़ जे इनकारीअ जी ॻाल्हि ते न लॻ। पंहिंजे रब जो नालो सुबुह तोड़े शाम यादि कंदो रह। राति जो बि खेसि सजदा कंदो कर ऐं घणी राति ताईं संदसि पाकाई कंदो रह। إن هؤلاء يحبون العاجلة ويذرون وراءهم يوما ثقيلا ही माण्हू त जल्दी हासिल थींदड़ शइ सां मुहबत कनि था ऐं अॻिते जेको ॻरो ॾींहुं अचणो अथनि तंहिंखे नज़रअंदाज़ था करे छॾीनि। نحن خلقناهم وشددنا أسرهم وإذا شئنا بدلنا أمثالهم تبديلا असां ई खेनि पैदा कयो आहे ऐं संदन हॾ काठ मज़बूत बणायो आहे ऐं असां जॾहिं चाहियूं त संदन शक्लियूं ई फेराए छॾियूं। إن هذه تذكرة فمن شاء اتخذ إلى ربه سبيلا इहा हिकिड़ी नसीहत आहे, हाणे जंहिंजी दिलि घुरे त पंहिंजे रब ॾांहुं वञण वारी वाट वठे। وما تشاءون إلا أن يشاء الله إن الله كان عليما حكيما يدخل من يشاء في رحمته والظالمين أعد لهم عذابا أليما ऐं तव्हांजी मर्ज़ीअ सां कुझु न थींदो आहे जेसी ताईं अल्लाह न घुरे। बेशक अल्लाह वॾो इल्म वारो ऐं दानाउ आहे, जंहिंखे घुरे पंहिंजे रहमत में दाख़िल करे थो ऐं ज़ालिमनि लाइ हिन दर्दनाक अज़ाब तयारु कयो आहे।